तो ये दे संगवारी हो, जावत हन सगा घर पैदल। कहाँ जात हन? रायपुर। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के फिर से आज के एक नया ब्लॉग में। आज हमन जात हन रायपुर के ट्रिप में और हमर फूल बाबू के यहाँ होत हे गृह प्रवेश और चौका आरती के कार्यक्रम संगवारी हो, जिकर रायपुर के आप मन ला बहुत सुंदर ब्लॉग देखाबो हमर यूट्यूब चैनल के माध्यम से और हमर सगा मन से भी आप मन ला मिलाबो। तो आप मन बने रहो हमर ब्लॉग के साथ। आज के ब्लॉग आप मन ला पसंद आही तो हमर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। तो चलो आप मन से रायपुर में ही मिलबो संगवारी हो। संगवारी हो, अभी हमन रायपुर के भाटागांव बस स्टैंड में हन। आप मन ला दिखात हन, हमर पीछे में रायपुर के भाटागांव बस स्टैंड, और अभी यहाँ खड़े हन। यहाँ से फिर गाड़ी लेके हमन जाबो बड़ौदा। तो आप मन हमर ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, रायपुर जीरो पॉइंट में उतर गे हन और अभी जात हन हमर फूल पापा के यहाँ। ये हरे जीरो पॉइंट। तो जय जोहार संगवारी हो, फाइनली हमन रायपुर पहुंच चुके हन और ये दे हमर गुड़िया मन ह बैठे हे, पानी पियत हे और हमन अभी विधानसभा रोड में खड़े हन। अभी आप मन ला विधानसभा दिखाबो। ये दे देवी, बाय करो। तो ये दे संगवारी हो, जावत हन सगा घर पैदल। विधानसभा रोड में अभी हवन रायपुर में। तो ये दे संगवारी हो, हमर फूल बाबू घर, हमर ललित भाई नया घर बना है, जिकर आज गृह प्रवेश के कार्यक्रम है और कार्यक्रम में हमन आज शामिल होए बर रायपुर पहुँचे हन और चौका आरती के भी कार्यक्रम होना है संगी हो। एती देख उजाला, उजाला, का नाम है ओकर? भूमिका जी। एती देख लो। ऐसे। समझ आती कभी कभी। यूट्यूब में। कबीर साहिब की जय, धनी धर्मदास साहिब की। ये हरे हमर जीजा जी संगवारी हो, राजिम सुंदर केरा वाले, और हमन ला अभी नवा घर ला घुमा के दिखाही। से देखात चल ले। आही। ले करो बढ़िया। जानती बढ़िया वीडियो बना के अभी आवत हो। हाथ ना, हाथ ना। चल, अब ऐसे जाना था, पूरा भैया देखे इसको। ये हमर फूल बाबू और ललित भाई हे संगवारी हो। अब एती बर हमर जीजा जी ह आमा पत्ता के तोरन नया घर में बांधत हे संगी हो। हाय। ठीक है, हो गया। तो संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन हमर फूल पापा के घर और घर के गृह प्रवेश कार्यक्रम में। तो अभी आप मन ला पूरा घर घूम के दिखाबो। और हमर साथ हे दे हमर भांचा। हाय। और ये हमर भाई। तो आप मन ला पूरा घर ला घूम के दिखाबो। हाँ, चलो। तो हमर भांचा श्री ह पूरा घर ला घुमा के दिखाही और आप मन ला हमन घर दिखावत हन। यहाँ पे सतगुरुदेव साहेब जी के फोटो वगैरह रखे हे और बगल में किचन हे संगी हो। और ये हे एकर बेडरूम, आप मन देख सकत हो, बहुत सुंदर बना हे हमर ललित भाई ह घर ला। तो ये हे यहाँ के, ये फर्स्ट वाला बेडरूम है। और ये फॉल्स सीलिंग के डिजाइन आप मन देख सकत हो। एको कन टच नहीं करना है। कल हमन पूरा गोपी के दान लहेरा को छुआ, हमन छुआ के सब लगे। अउ बोल ना। एती वीडियो बनात हे। वीडियो बनात हो। जाही का देखी नहीं, सुनता करी। नहीं ना, एक ना बोलवा ना चालू करके। ले बोल दीदी। नहीं, एक बार करके शूटिंग होय तेला सुना। का बोलूं? एमी शूटिंग होय तेला सुना। अरे रुपेश रायपुर के। तो संगी हो, ये रिहिसे हमर ललित भाई घर के गृह प्रवेश के सुंदर वीडियो आप मन ला दिखाएन, ओकर घर ला भी दिखाएन। आप मन ला वीडियो कइसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताहू। और अभी हमन अभी पूरा परिवार के साथ बैठ के खाना वगैरह खात हन। और आज के आप मन ला वीडियो पसंद आइस होही तो हमर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। तो आप मन के बीच अउ कोनो दूसर वीडियो के साथ फिर मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।